कब तक जवानी छुपाओगी रात, ख्वाबों को कितना सताओगी रात, कभी तो किसी की दुनिया बनोगी। আজকে ছেলেরা মেয়েদের মুখ থেকে শুনতে চাই, তাই তো? মেয়েরা শুধু বলবে মুঝে। রেডি? সবাই রেডি তো? মুঝে। আজকে মেয়েরা সব থেকে ভালো বলেছে, ওদের জন্য দাঁড়িয়ে সবাই মিলে। क्या लवली लवली। मुझसे शादी करोगी, मुझसे शादी करोगी, मुझसे शादी करोगी, मुझसे शादी करोगी। कब तक जवानी छुपाओगी रात, ख्वाबों को कितना सताओगी रात, कब तक जवानी छुपाओगी रात, ख्वाबों को कितना सताओगी रात, कभी तो किसी की दुनिया बनोगी। ওদিকে সব চুপচাপ বসে আছে, কারণ ওদের বিয়ে হয়ে গেছে, তাই তো?